कृष्ण प्रसाद चिलिका मझिरे फसिला डंगारे 50 रु अधिक यात्री रहितबा सूचना सातपड़ारू जनीकुदा अभिमुखे जाउथिला डंगा यांत्रिक त्रुटि जोगु डंगाटी बैसाकुद्रे अटकी जाइथिला। यात्रीको सह डंगारे रहिछि पाखापाखि 20टी बाइक। 1 घंटारू अधिक समय धरी फसी रहिछि डंगा। उद्धार पाई यात्री करिछथि निवेदन। कृष्ण प्रसाद रु देवेंद्रनाथ दलाई रिपोर्ट संघर्ष टीवी।